आज्ञा सर्व ते सावध व्हावे. कथा अनुसंधान पाहावे, कथांच्या अंग काही लावले ते का? आणि ते सर्व अंकित सगुण शिवाय धर्मसात रात्र दिन ध्यानात भक्त श्रेष्ठ एकच तारा म्हणून करणारे धर्मी महाराज. सेवाचा सार कृपा प्रसाद धर्मशास्त्राचे ह्याला बोध पावला सकल आत्मानंद अनुग्रह गुरु आशीर्वाद मिळते आहे. गुरु आशीर्वाद बरोबर म्हणजे वर कधीच गाडी आले. हा. क्षण क्षण उभे जीवन झाले पूर्ण पावन. धर्मी झाला जन प्रणिती काठी नंदित काठेकोर मळको दीक्षा. चक्र ऋतू धीर जातीचे मार्ग चालले लजनीचे. चित्तोरगडाच्या क्षेत्राचे लक्ष होते. लजनी सोबत येतो धर्मे बाबा. आणि चित्तोरगडे जायचं वाटे पण नंदीर काठेकोर तांडो घाल दिले आणि हो मुक्काम कर दिले. असो पाणी पडो, खूपच पाणी पडो. 7 दन सारखो मुसळधार पडो. आणि 6 दन जको कम जादा, कम जादा उघडझाप येतो. 13 दने झडी र. हा. वर्षा ऋतू पाटला आला, गारी धरणीला, तृणांकार शक्तीला न्यायला विराम खूप पाणी पडलो होतं. वीणा काळी प्रणयिनी, प्रणयिनी सजली अवघी लेणी नवले, तैसी सजली धरणी मृगा गमने, जसो सोरी वळावता जना कपडा पेराता आचे आचे, तो वरो बानो शोभन, अशा प्रकारे पृथ्वी पर जना पाणी पडत, जना नको झाड पान, ते नदी नाळा हरेगार में जावत। अशा प्रकारे नदी खूप पाणी पडलो होतं, नदी पूर छ। हा। हा, कृष्णमेघ वेळोवेळ धरेवरी धरण, वर्षे धरो धारो, वरून धारो धरे धरेवरी पाणी खूप पडलो होतं। नदी नाळे भोळे भरून वाहे खळाळ, महापुराला तारका पडली ते नदीत पुरावलो। प्राणी झाले भयभीत, सूर्य चढा कळा कापत, चढाला धावणी मेघात, मध्यान काळी धोके पडी दंडुको। असो आपण आहे। हो बाय, रात पडली तो आता। आज्ञा भयंकरी, सेवादासाते धामावाली, आज्ञा करी राज गोकुळे अवलंबे, यथा तयारी कर कला सेवा। करता, ताने ताने चोर आया ते लुटेन। तुझी तर तयारी कर, मला देवी, बाबारानी केली तर। 900 चोर आले करायला। हा। सेवादास म्हणे या माते, कैसी आज्ञा कशी माते, पैनगंगाच्या पुराचे, पुराचे ओलांडू कैसा पूर जाऊ गेला नदी माई, तुझे हिंदकेला रातवान चले जाऊ। हा, लोक कोई दिखेला आम्हाला ना, आपण देवी बाबाला तेरा नदी पूरचा उपरेती मुसळधारचा, येरमाईती बाई पोरी, बाल बच्चा, ढोर निमगानी, आगळे धुंदळे, एनो पूर ले जाओ, देवी केरो छ। संत तो मुसळधार, गंगे जाय महापूर, छावणीच्या बाहेर पडवेना, बाहेर डगमीर पण जाय जर पाणी। संजय गाय गुरे, बाया बापुडे लेकुरे, दोधडी पाहुणी सामने महापुराचे चमत्कारी म्हणून जाय तो कोण जबाबदार छ? अलोकन देवी बाबाला कत। त्यातील कित्येक भिवनी, जाती टाकून लग्नी, सांगवा शबरी कैसे निघावे, जर एखादी मुलगी तो काळजीचे नसे, कोण भरती करावं जीवेला? कारण देवी बाबाला कत। सगळे बोले रे ते जेव्हा पुरागत रे सेवा, किंतु मनी नाना वा परिस्थिती बेटा कला, तू काळजी मत करा, आम्हाला नायक भाई, पुरा नायक भाई, तो मग तुझे लोक सांभाळ। सात शक्ती तुझे जवळी, सकळ सुकृत्याची मान जाणी, होईल मंगलीची वेळोवेळी मानित आज्ञा, वात मानी तो थार फायदो रे जावेला, नाही तो तार तांडे तुझे शिवाय नाही। त्यावर मी श्रीचे सेवक, पुनावती आपले नायक, सावळीचे काही प्रमुख कारभारी से बना लिहिलो। तया म्हणे जरी पडणे जर पूर, तरी छावणी उचलावी सत्वर, जाण्याचे गंगा पार, सोकाळी नदी माय जाय सगळं बाबा आपले रातोरात। ती आज्ञा ऐकता विस्मय वाटे समजता, म्हणती करावे काय आता संकट काळी। गंगा भाग मस्कल छाव, बाबा नाले तो बोल होते नाही। हा, ब्रह्मेर बोल हो जाय। पण बाबालाले बोल होते, पण जावा तो करो, उपरेती बनतेनी नदी पुरुष काळ्या कोबरा छा भरेचा, आणि पण से लोक सेन काम कर। वसुंधरेची किती थांबे ना केल बांधी त्याची सेवादासाची मुक्ती चालता नाही, ब्रह्मेर बोल होते, वसुंधरा बाबालाले बोल होते नाही। परे करवण्या धाडन बधू पडे ते समय महाराजाच्या दरिद्रनाथ विज्ञापनाने म्हणजे नायकाचं भिया उपरेती मुसळधार, नदी माय पूर, आणि यमाय ध्यान कोकण जावा, कलावणी के जाहीर वाट। हा? उकरा निघा, अन करतानी भद्र नायक केलो, बाबा लागे. आपली आज्ञा प्रणाम मानून आम्ही करू प्रयाण. यावे एवढे समजावून संरक्षण द्यावा, बचाव कर. ते जेव्हा बोले बाबाला, योग्य क्षणी होईल, तुम्ही सर्व जण निर्मला कृपा याडी बचाव करावा, तयारी करो. भद्र नायक विनम्र होऊन सेवादासाचे बोले वचन, अयोग्य वाटे प्रयोजन न जायचे, या कला कठीण समस्या. हा? खरा वात छ, बाबा लागे ना, भद्र नायक केलो. हास्य करून मधुर सेवादासी वचन, मधु अति चतुर मितभाषी. भद्र नायक मिठो जाग बोलतो तो बाबा लागे ती. हा. आले लक्षाची कांतारी, तेरा जन्म बंजारी, लुटाव्या चारी छावणी, सिद्धांती लुटे सर्व बेटो. नदी काठे बोलतो तो बाटारो. देखो कला यावडी नभोवत, सदारो फेरी कला जगदंबा, तयारी करो, तमार तम देखो, मार म देखो तो. हा. आले लक्षाची कांतारी, मेणारे खोल बंजारी, लुटाव्या छावणी झाले सिद्धार्थ. कराव्या छावणीच्या रक्षणा, निघा निघा म्हणते श्री सगुणा. श्री सगळ तिची सुद्धा उपेक्षी कैसी, उकरा निघलो. आणि बाबाला नेहमी केलो, अरे, समजा, पण काही करो कोणी, मारणारे लोक, ते जिंकतील सर. आणि घरात पाणी, कारण बाबाला नेहमी केलो जाय. बेटा, मार्ग ह्या देवा छेनी आवत, मग खेळ सर्व कुल के देणे, हा? तमार तम तयारी करो. हा. त्यावेळी हत्ती, त्यामध्ये क्रोध जाऊन, बापा बोले वचन, धिक धिक रे आमचे जीवन बाबा लाला, आपण खूप कष्ट लागला, आपण केलं मग, या तारला आपण धिकार. काही लागेल भियाजी तुम्हाला. आवडा मला संत आम्हाला देव आणि हमने जगो कुणसीच वातेर कमी छेनी. हा? तारणामे माई हमार माई कधी अपयश आय कोनी. आणि तुकला आज हमने पाणी माईती लेजारो ती विचार बरोबर छे. पण हम तलवार माथा आणि त्याने पूरे लोक आज उभराता आणि तो हमने काटनाक नदी माई मेराद. हा? आणि हम अमर वेदांत आता झाले की, खरं तर बाबाला हपाना केलं होतं. जर हपाना केलं बाबाला काही बाबू, अरे मग कुछ नको सांभाळ, मनक्या जीवने काही करू लागायचं. तू आज कुछ नको ना? हा? तू आज एकदम किस्मत कर, आज मार वात सांभाळतो तो, हे तो तार बनावे जायचं. अरे देवी केली तर मग खोटं बोलू नये, कारण संत कस बाबू. आओ, कामेर गुरु काम चालू, पीर गुरु काम चालू, घरे बारे. कामेर गुरु काम चालू, पीर गुरु काम चालू. नी तो तमार तांडे लूटच। ओर बाद मन दुःखी रेवा छेनी, मार काम करे तमार इशारो दे दिनी। हानो करन भीम के बरोबर बाबालाल कच, निकळो, आपण आके जो अकला तार लार अधिकार छ। जना बाबालाल कच, ए वेंडो, म कूचू जको सामळ। हा। न हि सोमा संशय, ही तेज खळाई खंडीर, आम्ही नव्हे वाहिनी भक्त जगदंबेचे, आम्हांही आसन समाज विद्या। आम्ही देवी भगत छा, हानो करन हमारा बाबालाल केरो छ। कहता जना समान कलंक झालो तो कीर्तिस, हे जगत रे आम्हासी करे द्यावा, तो तारा देश काटला। हा, हमारी हाते सगळा सामान, कारण आपण आहे बाबालाल कच। हा? सेवादास परम समर्थ, आयची काय अडचण देता? पार देव रणभीमता धावाळ का, समर्थ धासो काय ज्ञाता असेल म्हणजे। पाहू तेथे यश दिसे, हापा बले आत्मविश्वासे, आम्हा प्राप्ते काय नसे, तव कृपेने तारा शिवाजी आम्ही काही कमी छेनी। आज्ञा द्यावी सेवादास, एकटा धावणी काननास, ओढून आणतो पेंढारा चौतरली थार पगे गंगा, 900 म्हणजे 900 मला पोतानी नदी माईती पकड पकड लहान बाळा जातात। आणि पण आपण नाही बाबाला नाही करत आहे। एका सांगोली सावेश केसरी गदतळी विदारी कागडा आणि हत्ती ते गर्जना करतो वाघ। कशा प्रकारे बाबाला आपण गर्जना करत आहे। हा। आम आपणे असो, असो भिलवा पेनारी गुजरे चाको सतेरी कान देल्या सेवालाल महाराज की जय। ते लाकडा खराळी बत्ती भाला छरी एकला पकम देते की भूके। एनो तू छुट्टी दे तो मन निकाले न्यारे करावा। आपण आहे बाबाला नाही खेळत आहे। बाबाला कच, ज्याना जीविताची हात संग्राम, जेथे विजय जो पुरुषोत्तम, त्याचा देवे पराक्रम जनासी, मनक्या रणे मरी जाय। मनक्या भगवानेर नाम लेतू मरी जाय, भगवानेर पूजा करतू मरी जाय, भगवानेर भागवत वाचतू मरी जाय, चिंतन करतू मरी जाय, ओन मोक्ष मळे। चोरेर हातेती मरेवाळेन भगवान अधोगती जन्म छ, ओर जतकाणी आयुष्य विये, वतकाणी ऊ जको भ्रमण करत हवामा, तो केनी भी लाग जावा। भूत वेताणी, कारण कदा आपणेन चोरेर हाते जन्म लागत। आपणी इज्जत चली जाय, करताणी बाबाला समजावो। हा। रणे वदन गाजावे, परी ते विवेका पावे, लाचारांना करू दे, रोजगारी लाचार सकल हो, एक कुटा छ, पेटे सारू भिकारी छ। पेटार होत कर, एकादी छावणीवर, पोटासाठी ते लाचार अवघे होती। 13 लाकर रोकड निधी, बंधू जवळ होती श्रीमंती। लदणी श्रीमंती जाते ते 13 लाख रुपया बंधू लागे का। कारण देवी बाबालाल के काय भाई भिकारी वे जाय बेटा। निकळ दो, कारण बाबालाल के। आणि जय दागिने स्त्री पुरुषाच्या भोवतीने घेऊन लुटणे उद्देश त्यांचा, बाई मनक्या दिले मेळा बेटा। आपणे बाई इज्जत चली जाय, आपण बाबाला आपण नाही त्यांचं होतं। हा। आता सोडून निघाले उचला छावणी सवेग, होईल तशी लगबग होण्या रली होता। तेव्हा त्यावरी सकळ जण असे मानून प्रणाम छावणी उचला म्हणून त्याच्या दिसे नाराज व्हायचं। सकळ छावणीवासी म्हणू लागले, मानसी पूर्ण कराव्या वचनासी, बाबालालाच्या बापूस बोलणे कोणी केले मर्दानो, काही हरकत न, सर्दी रावाची मरगे तो काही होत। बटाव, तोडो। काय, नोर साकाय आपण गळे, थंडी लागी तो अंगार सेक लिया। तयारी करो, तोडो बोला पार, बोला करो, तोडा के पार, जल्दी तयारी कर ली, तारो लादन जाए। हाँ। प्रणामाच्या साथ प्राण अर्पण केले काय प्राणाची मदत ना पडे, बापू मुंड्या काय किंमत यावी मुंड्या मरता। हा। निजरा कामे करी प्रयाण घडिले झळकली म्हणून पावसात तयारी झाली पूर्ण, तयारी करली ते। सेवादासा बरोबर धरे साथ, तैसे संग रामचंद्र ते येतात संत थोर गुरुकुळात मान्य शक्ती ती संत तीन बाबाला जगदंबा भगत, रामचंद्र साथ, मथुरालय भगत आणि धर्मी बाबा बालाजी भगत। धर्मी बाबा पवार सर, रामचंद्र साथ मेघावत छ आणि बाबालाल रमावत छ। तिन्ही तीन काम देख लिदे। चालो कला, निकळा बरसाते। हा। रामचंद्र साथ कते छ? कळमनुरी रो। कळमनुरी यात्रा भरावतो। आज ये मीना, होळीना। हा। ते एक रामचंद्र साथ, धर्मी साथ, सद्भक्त, श्रेष्ठ अनुग्रह प्राप्त मल्हारी, मल्हारी भक्त रखावालो। कोण रामचंद्र साथ आणि भद्रा देवी प्रसंग हो। तयार घेऊन सोबत छावणी मासीच्या समेत सेवादास निघे पावसात चढा लागून तयारी करलिदे। सेवादास म्हणे, धर्मसाहेब, पुलटी थांबावी आता, शीण होतो समजता पावसात। धर्मसाहेब, आगार तार बालाजीना। तो कसे करणा बाबा? हो, बरसात पडली झडी, तो झडी बंद करणा लागते नाही। काही हरकत नाही, प्रभू, काल आशीर्वाद, फक्त तू मला आशीर्वाद कर, झडी बंद होई जाय। रामचंद्र साथ, ये नंदी माई निकला काने मरले जाऊ तू पर पुरे माहिती। आज तू कला बेटा लापसी चोरेन बंद कर दे, चोरेन मारसान मजा आए जाए। वहाँ हम निकल जाए, मारना मार दिया तो लूट के खराब है। खराब रामचंद्र साथे को। हा। सेवादासा जाता पाहता आनंद झाला धर्मेसाचा। प्राप्ती गावणी गीता जगदंबेचा। आते मांगा रामचंद्र खुशी माई आणि बाप उभरे घडी माई हाक मारो माता जगदंबाना आणि बाबालाले को धर्मी साथ। आओ, हाक मारो सगळी मा। विराट रूपाचे स्तवन, रक्षी रक्षी मा धावून भक्ता लागी आणि दास लागलो। आज छता पाय। आज हमने प्रसंग वची कोनी जो समझे। कारण धर्मी बाबा घूमने को पसी बरा गाडा लेन बार आकारो माता ने। पूर्ण करा भक्तकान सगळा प्रगटावे आज। राखणे निज भक्ताची लाज, बीज तुझे तारण पाणी दानी। हा धारून देत घोर, परिती लोकीचा संसार, आमचा कोण घेईल केव्हा जगदंबे, आश्रय कोण सांभाळू वालीला। कारण देवी नाकारो धर्मे बाबा। तव कृपेने जगतो जीवन, याडी तुझीवरी संपूर्ण, घ्यावे माते सांभाळून कृपा भले आशीर्वाद बताला। तोच न्याळा तीच न्याळा ऐसे बोलती सार्थ सकळ, आमचा करावा प्रतिपाळ वसल भावे जसं दवारा गावडी परावत आहे। हम सातच आहे, अशा प्रकारे हमारो प्रकार हात रेला आणि हमने स्मरण लेलो, कारण धर्मी बाबा के बोलता। जगदंबे मातु जीव कोणी हृदय जाण, भावे समर्था भावे प्रसन्न भक्तावलंबे जन्मी आलो। प्रसन्न होऊनी आधारती, भवाब्धीचे पार नाही। जय जय वसनियाला सुमरे, हे नंदी पडले न्यारी। तव वचनी विसंबून, तुझ्या पावना होऊन, भक्ताले छावणी हो लग्नीच्या काटे फुटेचा। हमने काही समुद्र पडे आला। डूब जाते पाणी डुबरेची सागर मुसळधार। आराधना करणी बाबा देवी को। अंगारा ऊपर फेंका, जय सगळ्यांनी, जय सेवालाल। ई सेकंद पाणी बदले को। पापी वच। आगे छोड़, जुने जमाने में चली गई, आपी नहीं वच। हाँ। आदमी वच वाला है, ताकत छो भाई। आवडी शक्ती बाबाला लेता। पण आत्माले कोनी आपण। सब कोनी जो। काई खेळ है, सब होने तो काई बन, ये बाबा को बन। हाँ। गमत छेनी, साक्षात, साक्षात। एक पगला उतरी जाऊनी, तोरे रक्षानी छावणी। धाव, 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 माय सगळे जगदंबे। जय जगन्नाथ, जय सेवालाल, ऐसा करता जय भट, खंड पडला ओढणी, सात गांचे सेवालाल महाराज की जय। चालू लागली छावणी, भक्ती शतमानी, सद्भक्तांची प्रसाद वाणी, फळाला नक्की लावतो फळेना। अंतःकरणे झोको, आणि बलाव, तुम्हाला काम जरूर होतं। हा। जेथे वृत्ती झाली फार, 13 दिवस सतत मुसळधार, तेथे चिकन सोहळा पार, सोहळा कृपेने, 7 दने झडी झरमर भरपूर, आणि 6 दने उमर झाड शक्ती, 13 दने झडी, 5 1 सेकंद बंद करणार मावाला। हा। तेना आदे संतोषून सेवालाल बोले वचन, राम संसार लागून निर्धाराने राष्ट्र साधन केलं। ऐका ऐका राम संसार गंगा छावणी पुन्हा गंगा पारणी नो नेता। छावणी गंगा पार होत असता तस्करी येता रोकावे स्वतः एकट्याने चोरून छान घातला बाबा। मग बाप दे जात नाही पण सगळं तिच्या कृपे करुणी गंगा पार नेई छावणी। तू यावी पाठीमागू बक्षीस सगळा सेन बचातो तुला। इकडे गंगा तडी येता, दो तडी दिसे परिणीता, अवघ्याते पडली चिंता, पाहता पुरा से लोकांचे भोगवे क्रोधे। एकाला एकमेकांकडे बोलावते। हा, काय केले बाबा? हो, जाणून आले। काय करू शकतो? आपण हे त्यांचा बापू, बापू काय करू? पाणी पिणे। हा? सगळं बदलले म्हणून बापू काय करावं? हे बरोबर। रोने जना बताय। रोने जना देवी मावाला लेकिन सेवा, काही ते करून म्हणणार, मेंदो, आजकाल लोक रोने जरी। नदी माई पूल जावा करन। पण काय करू यानी? आज मार खानाले पूजले गेला तो। बाकी ते कुठून मग पण काय करायचं, लोक पण कुठं बरी येते। त्यांना बाबा नदी माई, त्यांना ले, जय सकाळती, देवाला मुगी ते बरोबर पूजगो। पाणी हेटे, पाणी हेटे, उपरे पाणी ऊपर, धर मजा। गोरे आता पाणी नाही, नसली जारी। हा। इकडे गंगा तडी येता, दो तडी दिसे परिणीता, अवघ्याते पडली चिंता, पाहता पुर समोर आता पुर, कैसे जाणे व्हावे पार। कठीण प्रसंग सर्व असो प्रवासाचा, सगळा नेत्या हाती घेऊन ते चलावले। सेवादासा गंगे भितरी प्रवेशावे, हे देवा भीमानंदन, रमणीचे आज्ञा मानून, सारखा कडी पार निगम सर्व संस्कृत गोसंग करून। तुम्हाला ऐका चमत्कार, खंडित झाली जलधार, दबंगले आर पार पाणी पुराचे परे पर बरे वर वचन वचन वाट नाही। हा, मात्र दुकट पडली सगळ, दगड धोंडे रहित सुंदर, अवलोकिता विगो अचरती, वा, सगळा कमाल वा। पाताळ काय? पाणी समदम ऊपरे ऊपर हेटे हेटे जाणो। सगळ पडगो, आणि वो सगळे माई से जाणो है। हा, ले जाणो। हा, कमाल करे बोलना की। सोनावळी घेऊन आली, जेव्हा सेवादार पुढे नेती, घराच्या शांती मागोमाग घराच्या सांड्यान करू बाबा। म्हणजे करून घे। बाळ भजत चालू। मग काय करू तू काय? घराच्या कार्य। गरबा जना बाबा लागत, थांब, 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 पाहुणे ऑपरेशन पडले वाटत। हा, बरोबर। काळजी करायची नाही त्याला. असं काय करायचं ना? लेगो, पडले का नाही? आपल्या मागे सगळं जण येतात धवळी हार गौधन, असा झाला अभिमान घराच्या, घराच्या तुम्हाला। म्हणे माझ्या मनुष्य पण चालता सगळं जण। माझ्या मते मी नाही होत, तो लई गोळा कधी येत असं तुमच्या। पाणी स्वतः श्रेष्ठ घराच्या गर्भित विचार मनोगत जाती सत्वर सेवाला ओळखलेलो। प्रणितीच्या पावणी चालू लागली छावणी। सेवादासा तमाखू घेऊन सावणी व्हावे लागला झाले सेनो। हा। छावणी आता मध्यवर आयकडे पाहते तस्करा पुढील पैसा कौतुक, चमत्कार कौतुकाने। वरले काटे चोर, वरले काटे चोर। अन वो तो देखा चमत्कार काई हो। हाँ, चोर पति आवरे, 900 चोर, अन वो दे जो मेरे ना कालो, निकाले भी। हाँ, जना बता, चोरेन बांधे सारू, रामचंद साथ, अंगारा भी नवाजे में। जय सगळती, जय सेवालाल, अन केता चोर समझ का आएगा। चोर एक चोर की 900 चोर, 120, अन हम रे पुलिस लाई नहीं। हे चला रे, हे चला रे। हाँ? सेवादास नाव घेत उभी ती बेटा रामचंद साथ घडले ते अद्भुत वर्णवेल कोण। अदृश्य बदले करून, तस्कर पडले जकडून, हे लोक त्याचे वचन सत्य जाणावे, हे वचन खोटी एक कोणी तो नरकेत जाय। हा। बांधले जागी पुढे पाठ, सकळ झाले विस्मित, कैसी गंगा माऊली तेथे वळा, सेवादास देखरे हो। कंटेस्टंट उभे, अनाजी देखरे, तू करता आपलं बते। हा? सेवादास समर्थ म्हणे, समर्थ होता म्हणे समर्थ, धने धने भगवंत सेवादास से झोपले। बोले बोला। एकला रे। धन्य धन्य आमचे लोचन, आज देखले श्रापी निदान, क्षमा करावी रे दयाघन सेवादासा। हा भोग कर लेते दो मेरे, वो मैं एक चोर का एक देर, आपण फस नाही कोई। आणि आपण चाल नाही कोई। पण आपण करणे तर जागे मत पाहू। हा? त्याला हो एक साधा म्हणजे असतो। ते ना, तू झेंडा ले गो, काही साधा ठिकाणी आले। बरोबर पाणी फरक कर मेलो, हेटे पाणी हेटे कर मेलो। आणि वो बोलते कोण कला फुटा ठोक दिलो। अब फुटा काही नाही, कोई एक कपडा चालू करा। आपण घर बैठा बैठा। हा। हम काही छोड़ा वालो कोई थे नहीं। आणि आपण म्हणून केलो। जना हो केला, धन्य भगवान के धन्य, धन्य, धन्य। आज हम क्षीरसागरेर महाविष्णु देखले रे, कारण हमार आंखी आछी छ। हमार हाते भी चोरी कीदे, पण आंखी की चोरी कोनी कीदे, करता एक तू हमने दिखाया। कारण म्हणजे आंखी की चोरी करो ना, हाँ, आंखी चोरी भर बोला, कसम लोक मार दिए। लोक मार दिए। हो, अरे लोक मारी ले जाए, वो मनक्या मिलावा जाए। हाँ। कारण आंखीन आछो रखाड़ो, एरी सामू रखाड़ती तो आछो रखाड़ो। आपणे घरे छोरी ना पण आछो देखा, जहाँ दूसरे छोरी काई दिखा तो फर्स्ट क्लास छे। अनुभव का? हाँ? अरे काई काई 70-80 वर्ष वेगे दिन लोक। ये सर में छोरी। हाँ? काई करी बात वो? ये छोरी कुठे? चार सौ तक खत्म है। हाँ? खरा? ने मन क्या रात है नी? वासने तो धोती किसी जन्म का है। वासना कारण मनक्या मरनो जाए, कारण भगवान के जाए, कि आंखीन आछो रखाड़ो। हाँ। तो हम केला भगवान ने देख लिया। इकडे जाता पाहिजे। सेवादास बदल विचारी, गोर आले, हा, गोर आले काय तिन्ही सगळे अवघे काम करायचे। हा, अवघे करा, सोड। सोड दे, काय, काय? सोड दे, सोड दे। कोरा देगी कुत्री। वो भांडा पडते नाही, म्हणजे आगे जमाने में काय झालं, वो ते थोडे घडियाळ येते ते। वो घडियाळ ले जाते ते कोण सोबत। वो वचन मग फेक देते ते। ते कमी माहित लागेल की वो छोड़ दो, घडियाळ। धुळे। वो धुळे घडियाळ म्हणजे दही, दूध तपाते। तो वो दूध आणि दही घडियाळ शिल्लक राहिले, वो माझी कुत्री चाटायला लागली। दूधेन घडियाळ, दूधे घडियाळ, तांबड्या घडियाळ। तो कुत्री जब होत रही, करतानी लांबा लोक जको घडियाळ मायनो रांजणे माय पाणी पिये। असली पिये जको। हा। असली जे लांबावत छे, वो घडियाळ माय रांजणे माय पाणी पिये, टोकरे माय पिये। आप कशा रांजणे माय काय? आपण मोरी माय पिये। हा। मोरी माय बी पिये, त्याला कुकर काय ना वाटतं। कारण बाबो, जे नाम रामावत छे, म्हणजे सेवालाल अवलाद, तू घडियाळ माय, रांजणे माय पाणी पिये। हा। पहाटा लागे म्हणून पुरंदीचे जे वाचे जीवन दिले, तीन वात कर। पैकी एक सिंगी एक छान दिन वाला रे पृथ्वी नाही। त्यामुळे शहाजादा नेत, रामचंद्र साथ बोलत, काना कारणे जातो पडत, पैठणी पृथ्वी जाऊन तुका पकडला. तो अशी वात मन नाराज मत व, रामचंद्र साथ केलो. पण आप जायचं निघाला पहिला, आपण जायचं. जो तो तुम्हाला आशीर्वाद. तार लाखो लोक यात्रा करे, तार नामेती हजारो लोक आये, तार देवी प्रसन्न हुई. हा, तो वो देवी उद्घाटन गौतम, हा, कळमनुरी वाटे पर मंदिर छ. हा, हिंगोली जायेर वाटे छ, तालुका काबू. हा. हा, तो तुला पोहोचता पाहिजे ना? स्वानाते नजर करा. ते दाडेना तो चोर मारन ले जाय काई, वर समजी के त्याला कुठली ना, मारन झेलने लो. जना पवार कसा आहे? आव, करिये चोरी, खाय पोरी. करिये चोरी, खाय पोरी. करे मुंड्या एक मोरी. करे मुंड्या एक मोरी. गाडी धंदा. करिये. चोरी न करणो। चोरी भारी खराब वस्तु है। चोरी करे वाले भारी मारे। हाँ, पेट्रोल नाक नाक। अरे, करो काम। सगळा विचार करतो करो, बोलतो भविष्य वचन, सयाजी ठेवा तो निरंतर, हार्दिक रखावो मंगला मार वातेन। कृतीने जो रस कर, करे जो दुराचार, भविष्य ताना दंडना शासन विदेशी वर्षालो, कई लाखे बंगला बांधलो सरकार, अन ओम ले जातानी कोण नजर, वरना पाणी खावला, खावला जे कोण नजर, करदोरी फरदोरी से कोण? अन ले जा चड्डी पेरातानी कोण नजर माई। कोण कदर कोण? फॅन कदर। नींद लागेल किती स्थिरता आणि काने काने सोबो काय फेर। हा, हा। ई देखो, बरकत आहे, खराब वाटते, चोरी न करो। आणि लोक त्यांना शिकवा, म्हणून तस्कर व्हावा, मेरे देवी सेवा सर्व मिळते खाओ। अनाथ किंवा जीव जंतू त्यांचे उदर पोषण जन्मे पृथ्वी, पृथ्वी टाकेल बिना दिशेने के चाले दिशेने, पण पिंड बनवून खावा। नंबर वाली आळी राणी पकडत कर। माटी खाऊ दिली तो हेटो मुंडी ऊपर मुंडी करत। वो समझे के तो कुछ आलाय लगना, कुछ आलाय पर मन क्या कहता, ला बेटा एक पर। बदल थोड़ी फकीर से करी। हाँ? एक एक कोळ, एक एक कोळ करतू डबल से मस्त धामता डालो से। बस गड़बड़ वेगी। आते, आते दिखाते नहीं जना, बर्बादी तो नहीं। अरे, हाँ, घर पे जाओ बस। म्हणजे कुठली हाळी बोली नाही तुझं भाव। म्हणजे तो सफर मारायची तिथे जीवन काय करते माझी। हाते बाटी लागती जोडा। सगळे हे कोण बनावे? कोण या कोण कोण कोण? हा। हे राम घरे में लगा कौन तेरे कुछ। हाँ। उच्चारी को मुझे करते हैं। कहाँ, कहाँ वाले भी चार पाँच कढ़ाई पड़ गया। हाँ। चोरी न करो, आकाश छेनी, खराब धंधो चोरी रो। पोटासाठी राजा स्वामी करतो बरोबर। मानव जन्म, मानव जन्म, त्यावर थोर पणे धरावे, मणक्याची वर्षे श्रेष्ठ। एवढं बोलून मला सेवादास बोलावती तात्काळ रामचंद्र साथ प्रेमळ क्षमा देता ते आशीर्वाद देवा रामचंद्र साथेन। ते श्री रामचंद्र साथ संत झाले सर्वश्रुत। होते त्यांच्या ते ख्यात कळवून। हा, ठिकाण पवित्र। आता सर्व परिहार करता पुढील अध्याय सर्व परिहार सर्वता सोरखंडी गिरव अध्याय संगे। ती कला बघी वाजे सकल असे ज्ञात केली असे संकलित ग्रंथ रूपया। स्वस्ति आत्मारामाजीन। सेवालाल लीला सहित पंडित दसमो अध्याय झाला। सेवालाल शुभ भवंतु। सेवालाल महाराज की जय। दया क्षमा ती शांति बढ़ाओ, तीरथेन जाओ, भली मत जाओ। दया क्षमा ती शांति बढ़ाओ, तीरथेन जाओ, भली मत जाओ। दया क्षमा ती शांति बढ़ाओ, तीरथेन जाओ, भली मत जाओ। दया क्षमा ती शांति बढ़ाओ, तीरथेन जाओ, भली मत जाओ। भावेरे मंदिरे मतान विवेकेरो लगालो ध्यान। वैरागेन आग बढ़ाओ, तीरथेन। दया क्षमा ती शांति बढ़ाओ। शब्द प्रचेती भरला हो ध्यानी। रस रूप गंधेरी फुलोरी। षड विकार दूर भगाओ। दया क्षमा ती शांति बढ़ाओ। सोपणी सुषुप्ती ना छोड़ो। जागृत।